पिया डंडो मस्ती मार्च थे इकानमिक ज़ोन पुलिस खिलाफ डंडो मस्ती में गोठाणनि जो पुलिस जे ज़ुल्मनि खिलाफ एहतिजाजी मुज़ाहिरो नारेबाज़ी। उन मौके ते एहतिजाज कंदड़ जी अॻवानी अनवर अली जतोई, मंजूर अली जतोई, इरशाद अली जतोई, मंजूर जतोई, सिकंदर अली जतोई ऐं ॿिन्ही कंदे साफ़ हिन अॻियां दाहिंदे चयो त इलाइक़े जे बासर पुलिस जी मदद सां असांजे खाते वारा ज़रई ज़मीन मथां हथियारबंदी जी मदद सां कब्ज़ो करे वेही रहिया आहिनि। जॾहिं त पुलिस बासर जी विंगार वंदे हिकु ॾींहुं अॻु अनवर अली जतोई खे पुलिस एहलकारनि शाहिद अली कलहोड़ो SHO इकानमिक ज़ोन हनीफ़ खोसो ऐं ॿिनि राति जो 11 वॻे घर मां पोरत खे खंभे गुम करे छॾियो हो त संदसि जे गुम थियण ते अनवर अली जतोई जे वारसनि पारां मीडिया ते अॻुवाई जूं ख़बरूं हलायूं त बैदि में इकानमिक ज़ोन पुलिस थाणे तां SHO मोहम्मद हनीफ़ खोसो 50,000 रुपया रिश्वत वठी बैदि खेसि आज़ादु कयो। जॾहिं त खंभे गुम कयल पोरत अनवर अली जतोई वधीक दाहिंदे चयो त पुलिस एहलकार शाहिद कलहोड़ो तशदुद करे मुंहं में धकु हणी ॾंदु भञी छॾियो आहे जेका असां सां सरासर ज़्यादती आहे। ॻोठाणनि वधीक SSP खैरपुर DIG सखर ऐं ॿिनि वसवाण खां मुतालबो कयो त नोटिस वसी असां सां इंसाफ़ कयो।